हाँ। नदी बह रहलै स्वामीनाथ, लेकिन नदी के किनार में कतौ लाश के उद्देश्य नहीं देखी। आय ई नदी किनार में बेदरा कानै छै। स्वामी आय लागै नहीं है ये नदी किनारे में कतौ है ही तो नहीं छे स्वामी। नदी देखो स्वामीनाथ, आ नदी बह रहलै। आय रुको रुको, ई लागै छै नदी बह रहलै स्वामी। आय हे ई कोन रंग के कफन देलकै ये? आय भगता तऽ नहि मरि गेलै कोई? नहीं नहीं, ई कहै छै मतलब रंग देखो ने केहन छै। ई गोसाई तोसाई खेले रहै ई। हैं? ए हो हे रुको ने, हे तोरा आरके बात के नहीं बुझै छौ। अच्छा एहन रंग के किया देलकै एकरा कफन है? तोरा रंग से की मतलब छौ? ओकरा वएह रहे। मर्दा एहन रंग हम नहीं देखलिए कहियो। कहियो नहीं देखले रे? एते जलेलिए उलेलिए केकरो नहीं देखलिए। हे हमरा तऽ डर होइ छै, एकरा तऽ दोसरे रंग के छै घर। कानै छै किया यौ? ई कुहरै किया छै? आँय? ओ बा कोन विपैत पड़लौ रे? ए रे रे वंश खौका, एकरा लागै छै वंश में कोई नहीं छै। कानैयो वाला नहीं रहे। लागै छै हे कोई मुड़ी तुड़ी मचारि के तऽ नहीं फेंक देलकै। हमे तऽ कहै छियै मुड़िए काटि के फेंक देलकै। आँय? खूब दारू पीली नहीं रे? बाप रे बाप, ई तऽ आगो से बदतर छै। जहनी मारै छै जे क्रिक हरिनिया। एक बेर अहाँ जाके देखियौ तऽ ई केना हे भागै हौ। छै। आँय? दुनू टांग तक वहिना छै हरी हरे। हे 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 ए रे पजमो खोल रहा नहीं रहो कोई रे। अरे हे रुको ना, ओना नहीं करबो। हे हो। हाँ। ई लागै छै जिंदे रहे। आँय? ए तू तऽ जेना करू छै ए, बंद कम। चारि कदका जाई काने लागता तऽ बुझिया जिंदे छै। चढ़त चढ़त एकरा पर चढ़त। ए तू तऽ जेहन काम कर छौ ने भोटी आर छिलक जेतै। ए नहीं ये स्वामी मरल ये। मरल छै। एगो काम कहै छियौ की? तू आगू माथे रह, हमे तऽ पीछा में रहब। हे हो रोना नहीं हेतौ। तब? हे मर दे नहीं तऽ घीच के उचका पे ले जा। पकड़त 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 पकड़त। हाँ, आप पानी से घींच देलिए ने। एगो सुनो ने हे, तू पानी दिसन नहीं जा, कहीं जे लपटा गेल तऽ गिर जेबहो ने। जल्दी काटू स्वामी। हे हो काटिए जे ले भैया बाबू भैया, आटा बई बना सके हो मान। ए मागे, ए हो बाबू, ए हो, ए हो बाबू, ए हो, ए हो रुका, ए हो, ए हो। हरिनिया दरा है। ओ बाबा, ए हो बाबू, अरे बाबू, ए हो, ए हो, ए हो, हमें नहीं लिया, हमें नहीं लिया, ए हो, ए हो। काका छियै। ए हो काका हा, के चाहे हो? ए हो दादा हा, ए हो, ए हो बाबा, रुको ने बाबू, ए हो, ए हो, भोके आज तऽ हमें नहीं रियो, घीच के बगल करे रहियो तोरा, देखे रहियो के छियै। ओ बाबा, ए हो दांत, ओ बाबा। केना? ए हो दांत कतऽ लगेला डॉक्टर? ए हो बाबू, ए हो, ओ दांत दूगो छै एना हो। ए हो, अबा! डेंटल से देखेलकै या। रुको ने, ओने जाने है छौ। दांत वाला डॉक्टर तऽ नहि देखबै छौ। ओ बा, ए हो, रुको रुको, ओ बाप, ओ बा। ओना क्या करे छौ हे बगला हे बे हे बे हे बे। कोने गेला हो हे बगला ओ बाबू एना क्या करे छौ हमें कर लियो कुछो हे उ कर लगा हे बैठल का हे उ बैठला कर लगा हो क्या कर लगा बे बे ओ बा हमें ना रिया हो हे उ हे उ हे बे बाउगर लागे गोर लागे छै बाबू ओ बा हंसा ता ई तऽ डॉन बैठ के घिचै ओ बा छै ई त डॉन बैठ के अबा अबा बैठ के बैठ के ए हो अबा अबा ए ओ ई सिपाही क्या ए अरे बाप रे बाप अबा अबा ए हो अबा गोविंद जय जय गोपाल जय जय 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 स्वामी हाँ अरे बाप हे हे हमरा तऽ लागल लागि गेल कथी हे स्वामी हो बाप की भेल कथी लागल देखिए कोने लागल कते लागल पेट में स्वामी दांत केहन रे कोढ़िया के अरे बाप रे बाप लागै छै एक्सीडेंट में मरले रहे दांत ई बाप रे बाप। स्वामी हाँ हरिनिया आब कौन जुगती ये पटना हरिनिया अब जुगती नहीं लागे ये कि बाबा लागे अपना दरवाजा से भूखल चल जेतौ एक बात कहै छी आए हे स्वामी जी अरे ओ सदा चल जईता पटना नगर में भूखल बाबा ये स्वामी जी आये स्वामी जी साता है जईता बाबा है जईता भूखले जता है स्वामी जी हरिनिया स्वामी बाबा भूखल दरवाजा से चलि जेतै आइ लागै छ जाति धर्म नहीं छ बचे वाला हरिनिया आब कौन जुगती ये पटना नगरी में लगे लेकिन एक चांस और एक बात कहै छी आब कौन चांद स्वामी चलू चलू मरर जी के खड़होर में देखलिए रहे जब बांस काटे ले गेलिए रहे तऽ लहुआले गाय खा लल रहे चलू गाइये में से मांस तलाश लेबै आ बाबा के भोजन करा देबै स्वामी हाँ हरिनिया अहाँ पागल तऽ नहि भए गेलियै हरिनिया अगर कोनो जुगती नहीं लगेबहो तऽ सत्य याद चलि जेतौ पटना नगर में केना गाय के मांस बाबा के भोजन करे बाबा की जाने गेले गाय के मांस से कि मधु मांस से हरिनिया बाबा के भोजन करवाबै से हमरा जरूरी छै ने स्वामी हाँ हरिनिया ठीक छै जो अहाँके ओहो करना ये तऽ ठीक छै कए के देखियौ ठीक छै चलू आ कि रामा हो आज दीना जइबै स्वामी अजने खारोर हमने जे जइबई हो। स्वामी है आज दीना हम जयबै, हम हे खारिया चली है जयबै, मारा रखा रो रहे ना। रामा हो एक कोस जइबई स्वामी, कोसने दोसर तेसर कोस आज दिन खारोर हो। राम हो एक कोसा हम जयबै, कोसा ने दोसरबा, तेसर कोसा मरो रखा रो रहो ना। रामा हो जुबिए में गेलियै स्वामी, हमने खारोर जुब गेलियै आज दिन खारोर हो। रामा हो तेसर कोसा चलिए अलिए, मारा रखा रो जुमी हो गेलिए आजू के दिना महोना। रामा हो कत नहीं जे देखियै स्वामी, हमने खारोर में गइयो के मांस हो। कि रामा हो कहूँ ने देखिए ये सब्जी कहीं खाना लगा, अब है देखिए आजू ने खा रो रा महंगा। स्वामी हे कोन बुद्धि लगैबै स्वामी, हमने खजोर में अजय के दिनमा हो। कि रामा हो कौन देहन बुद्धि लगैबै, आजुए के दिनामा आजू लगैबै हम हुए ना। रामा हो कतहु ने देखियै स्वामी। तोरा चमड़ा खलकला जे हे रे हट हट हे, तोरा चमड़ा नहीं खा लै छौ। हट हट हट। रे तोरी चमार खैल खैल। तोरा खल्ला हे रे। हट हे हट। रे तोरी अशोक बाबू कहले रे। हे हे हो, ई चमकै छै केना हो? हट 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 हे। रे तोरी बबलू खैल लेतो रे। हट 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 हट, तोरा चमड़ा खा रे। हे आय, एना किया करै छै? हैं? हट हे रे। जा महादेव, जा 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 जा। ए ढोर कट्टारी हरिणिया, आप की करबो हरिणिया? आब एहि संसार में कोई झुकती नहीं स्वामी। हरिणिया, एक बात कहै छी, टाइम बहुत भेल जा रहलै है। आब कौन बात स्वामी? अगर हमर बात मान जेबहो तऽ बाबा के तुरंत भोजन करा दिहो। हे हे हमरे नरक हरिणिया, भोजन हे का जइबे करियो। भोजना का जइबो हरिणिया। बजवा बिरहुआ। केकरा देखी करबै हे सोलहो। सिंगार रे रे मेरो। मान लियौ बा चनिया हरिनिया। हे ना गरिया न मानियो, मान ले भैया पटना पूरना नगा हमारे जे मर के हे स्वामीना। हरिनिया, ई बात नहीं बोली हो। बाबा के होई भोजन कराबी हो, कराबी हो पटना हे पूरन नगा। हमारे जे मर कहे सामिना। हो जना हे राही ए दिया दिहा स्वामी जी है बीता बा बाबा के। ए हरिनिया, ई बात नहीं बोली हो कि हमरा मार के भोजन करा दो। हरिदास के धर्म में कहिए कि कोई नारी पर हाथ उठा के बद्ध करके भोजन करा देने हरिदास के उचित के काम नहीं है। हरिनिया, हम सत्य कैले छियै, हमरा मार के बाबा के भोजन करा दो। स्वामी। हाँ हरिनिया। ऐ संसार में जय नदी में नैया छे स्वामी, नैया के खेबैया नहीं। जय स्त्री का स्वामी पति नहीं है स्वामी ना। हाँ, बोलो नहीं। ओकरा लिए संसार सुना सुनाई। हरिनिया, अगर इतने रोना धोना करबो तो बाबा अपना दरवाजा से चल जेतो। बाबा 2 घंटा के समय दिले ये, 2 घंटा के बाद बाबा अपना दरवाजा से चल जेतो। स्वामी। हरिनिया। जो पहले सती से पहले पति चल जाई, सती के सुल्हो सिंगार बत्ती सो अबरन लैक जाई, ऐसे भला स्वामी हमरे मार भोजन करा दो। हरिनिया, हरिदास के धर्म ही नहीं कहिए कि कोई नारी का बध करके एक संत का भोजन करा देना, ये हरिदास के धर्म नहीं कहिए। जब हम सत्य कर लिए ये तो खुद का अपन जीवन का बध करके बाबा का भोजन करा देवे। स्वामी। हाँ हरिनिया। सत्य के कारण संसार में इतने इतने बड़ा गजन स्वामी। हरिनिया, धर्म के बेला ये अगर भोजन नहीं करबे भो तो संसार के लोग नाम पर थूक फेंकता, कत जात के डोम ढेरकार एक संत के संत के आके भोजन नहीं करेल के। एहि लेल कहै छै हरिनिया, अगर तू आदेश देबो तो हरिदास अपना से अपना जीवन का बद्ध कर लेते। स्वामी। हाँ हरिनिया। ऐसे भला हमरे मार भोजन करा दो। हरिनिया, ई बात हमरा सब नहीं भए सकैए कि तोरा बद्ध ए बेटा के शादी कुछ दिन में काली हो।